रंगलाल रोमलाल अधराय अधिक लाल। चैनल वाला लोग बड़ी काम करी तार लोग के दीर्घन के कोर लाल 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 पल के हाँ खड़ा हो जा। इनका लाल के भी वर्णन ना करे आए। हमने कहो गुरु के चेला है जा जरा आज इतिहास में नाम बा भिखारी ठाकुर हनुमान पट्टा के बाद गायत्री ठाकुर के नाम लोग जाने लगे। तू जितना जानो तो कब उतना भुलाई हो खब जा जितना याद कैले हो कब कपड़ा पर जमल बा उतना हमन के झोर गइल बा। रमेश बाबू तन टोन बना के रखी तिवारी बाबा दया बाबा है लाल लाल जो लाल के ये लाल जग पवित्र माने जनेऊ होला। जनेऊ होला पिंकी थनी बैठ जा लाल के वर्णन करता नहीं यो कह के दिखाई हन दिखाई है अनुप्रास अलंकार ना अनुप्रास अलंकार है। रंगलाल रोमलाल अधराय अधिक लाल। चैनल वाला लोग बड़ी काम करी तार लोग के दीर्घन के कोर लाल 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 पल के चीर लाल चूरी लाल बेसर सनक लाल बंदलाल झलके। आरी पारी बार बार